बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बोलते कालम के साथ मैं आमिर रज़ा खान। और फिफ्थ फ्लीट को उड़ा दिया गया। जी हाँ, बहरीन में अमरीकी वो अड्डा जो कि तमाम आबने हरमज़ में मौजूद अमरीकी बहरी जहाज़ों के ना सिर्फ वहाँ पर रसद फराहम करता है बल्कि कमांड एंड कंट्रोल सेंटर की हैसियत रखता है। इसको कहते हैं फिफ्थ फ्लीट। ये एक बेस है जिस पर इनका रडार मौजूद है, जिस पर इनके इंटरसेप्टर्स मौजूद हैं। ईरानी पासदारान इनकलाब ने इसको उड़ा दिया। इससे पहले कशम पर हमला किया गया और कशम पर हमले के नतीजे में ये सेंटकॉम ने खबर जारी की कि हमने वहाँ पर कमांड एंड कंट्रोल सेंटर को जो है वो तबाह कर दिया है और पासदारान इनकलाब का एक बड़ा नुकसान किया है। लेकिन इसके जवाब में पासदारान इनकलाब ने फिफ्थ फ्लीट बहरीन में हमला किया और उसके कमांड एंड कंट्रोल सेंटर को उड़ा दिया। इसको फरवरी के शुरू में भी, जब फरवरी में जंग शुरू हुई थी, उस वक्त भी तबाह किया गया था, जुज़वी नुकसान पहुंचा था, रडार सिस्टम ख़त्म हुआ था। अमेरिका ने इसको दोबारा से रीबिल्ड कर लिया था, लेकिन ईरान ने इसको दोबारा से तबाह कर दिया है। मिसाइल्स और ड्रोन्स की बारिश की गई, स्वाम अटैक किया गया, जो कि कुछ इंटरसेप्ट हुए, कुछ इंटरसेप्ट ना हो सके और यूँ ये बड़ा नुकसान जो है अमेरिका को उठाना पड़ा। सेंटकॉम अभी तक ये कह रहा है कि उसने मिसाइल इंटरसेप्ट कर लिए, लेकिन ख़बरें ये हैं जो कि बाकी मीडिया पर भी आना शुरू हो गई हैं कि यह हमला बड़ा था और इसमें फिफ्थ फ्लीट को नुकसान पहुंचाया गया है। ये जंग वही जंग है जो फरवरी में हुई थी, जिसके बाद ये कहा जा रहा था कि शायद जंग रुक गई है और अब जंग नहीं होगी। और बहुत सारे लोगों ने बहुत सारे इस पर व्लॉग किए, कुछ ने ईरान को मोर्द इल्ज़ाम ठहराया, किसी ने अमेरिका को मोर्द इल्ज़ाम ठहराया। और मैंने आपसे कहा कि ये जंग बंद नहीं होगी। इस जंग को यहूदियों ने एक ख़ास प्लानिंग के तहत शुरू किया है और ये जंग अब ख़त्म होने वाली नहीं है। ये मुआहदा हो ना हो, 2 माह का हो, 3 दिन का हो, 60 दिन का हो, इससे कोई फ़र्क नहीं पड़ता है। जंग जारी रहेगी। यहाँ बंद होगी, लेबनान में शुरू होगी, लेबनान में बंद होगी, गज़ा में शुरू हो जाएगी, गज़ा में बंद होगी, इराक़ में चली जाएगी, इराक़ से बंद होगी, हौज़ियों के पास आ जाएगी, हिज़्बुल्लाह के साथ चली जाएगी, ईरान के पास आ जाएगी। ये मुमकिन नहीं है कि आप इस जंग की बंदिश को जो है समझ लें कि ये शायद मुस्तकिल अमन का जो है गवारा बन गया। कल के दिन में, कल रात में दोनों तरफ से मिसाइल्स की बारिश हुई है। जी हाँ, दोनों तरफ से फ़ौजी अहदाफ़ को निशाना बनाया गया है, अड्डों को तबाह किया गया। और फिफ्थ फ्लीट के मुतल्लिक पासदारान इनकलाब ने यह दावा किया है कि उन्होंने इसको तबाह कर दिया है, इसके कमांड एंड कंट्रोल सेंटर को, रडार सिस्टम को और इंटरसेप्टर को। तो ये वही जंग है। अगर आप फरवरी 28 के बाद देखें तो ईरान ने जो पहला हमला किया था, और मैंने ही वो ख़बर ब्रेक की थी क्योंकि ईरानी न्यूज़ एजेंसी जो थी तस्नीम, उसने वो जारी की थी। अब भी तस्नीम ने ही जारी किया है फिफ्थ फ्लीट वाला मामला भी। ये नीम सरकारी न्यूज़ एजेंसी है ईरान की। उस वक्त भी ख़बर मैंने जो है यूट्यूब पर ब्रेक की थी कि फिफ्थ फ्लीट को उड़ा दिया गया है, यानी उसका कमांड एंड कंट्रोल सेंटर जो है उसको तबाह कर दिया गया। और अब दोबारा से जो है आज शायद 96 रोज़ हो गए उस जंग को। 28 फरवरी से आज के दिन तक 96 दिनों का ही ज़िक्र होगा। इसमें फिर एक मरतबा से तेज़ी आ गई है। जंग बंद होती नज़र आती है, जंग दोबारा शुरू हो जाती है। मैंने धीमा पर एक व्लॉग कर रखा है कि धीमा नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस के मुताबिक वो धुआं है जो ख़त्म होता नज़र आएगा, एक मरतबा फिर भड़क उठेगा। आज वो धुआं दोबारा भड़क गया है। और ये धुआं क्यों ना भड़कता, क्योंकि गैम्बिया के एक जहाज़ जो कि ईरान से तेल बरदार जहाज़ था, उस पर हेल फायर जो है मिसाइल अमेरिका ने फ़ायर किया। यहाँ से बात शुरू हुई। अमेरिकन ने कशम पर जो कमांड एंड कंट्रोल था पासदारान का, उसको निशाना बनाने की कोशिश की, जिस पर ईरानियों ने जो है उनका फिफ्थ फ्लीट का बहरीन के अंदर जो सेंटर था उसको निशाना बनाया, अड्डे को बनाया। बहरीन का नाम लिया जा रहा है, तमाम मीडिया हाउसेस भी कह रहे हैं, लेकिन ये अमेरिकन अड्डा है। और पासदारान इनकलाब ने कहा हुआ है कि जहाँ से हम पर फायर होगा हम वहीं पर फायर करेंगे, किसी मुल्क के हम मुखालिफ नहीं हैं। और आगे चलकर ये जंग जो है मज़ीद बढ़ने वाली है। मज़ीद मिसाइल्स आपको फायर होते नज़र आएंगे, मज़ीद ड्रोन्स चलते हुए नज़र आएंगे। जंग रुकेगी नहीं। ट्रंप जो मर्ज़ी कहें, मुज़ाकरात रुक चुके हैं। पैगाम रसानी का सिलसिला अब्बास अराग़ची के बकौल बंद है, और इसलिए बंद है कि एक महाज़ बंद करके आबने हरमज़ वाला लेबनान वाला महाज़ खोला गया।
اور اسرائیلی فوجی مسلسل پیش قدمی کر رہی ہیں. اور باسل اراغچی کا ایک ٹویٹ بھی اس پر موجود ہے جس میں انہوں نے کہا تھا کہ یہ نہیں ہو سکتا کہ مستقل جنگ بندی کے نام پر آپ جو ہیں حملے کرتے رہیں. اگر ایک محاذ بند کرتے ہیں تو دوسرا کھلا ہے, تو یہ صریحاً خلاف ورزی ہے سیز فائر کی. تو سیز فائر کی خلاف ورزی جو ہے امریکہ کی جانب سے کی گئی. امریکہ نے پہلے حملہ کیا تھا. امریکہ نے گورک اور کشم پر جو ہے بمباری کی تھی, اور یہ کہا تھا کہ انہوں نے اپنے فلیٹ کو جو ہے محفوظ بنانے کے لیے یہ کام کیا ہے. لیکن اب ایران نے پلٹ کر جواب دیا. بڑا خوفناک اور بڑا زبردست جواب ہے. ایک طرح کا بتا دیا ہے کہ کوئی جگہ بھی امریکنز جہاں پر موجود ہیں وہ ایران سے دور نہیں ہے. میزائلز اور جو ڈرونز تھے ان کو انٹرسیپٹ بھی کیا گیا. یہ بالکل صحیح بات ہے. سینٹ کام کی بات کو میں رد نہیں کرتا ہوں, لیکن یہ سوام اٹیک تھا. انواع قسم کے میزائلز اور انواع قسم کے ڈرونز جو تھے ان کو بھجوایا گیا کیونکہ ایک بڑا ٹارگٹ سیٹ کیا گیا تھا. اور یہ بڑا ٹارگٹ جو تھا یہ بحرین میں موجود ان کے 5th فلیٹ کا کمانڈ اینڈ کنٹرول سینٹر تھا, ریڈار سسٹم تھا اور انٹرسیپٹرز تھے. ان کو تباہ کیا گیا. اس کے لیے انہوں نے مختلف انواع کے جو ہے میزائلز اور ڈرونز جو ہے ان کا استعمال کیا. ایرانی جو ہیں اس پر جشن منا رہے ہیں کیونکہ ایک بڑا نقصان وہ پہنچا چکے ہیں. کشم کا بدلہ لے چکے ہیں, گورکا کا بدلہ لے چکے ہیں اور دوبارہ سے اپنی قوت کو مجتمع کر رہے ہیں. دونوں طرف جو ہے تیاری بڑھائی جا رہی ہے. یہ بات ذہن میں رکھیے, امریکہ اپنی تیاری بڑھا رہا ہے, ایران اپنی تیاری بڑھا رہا ہے. میں نے کل ایک ولاگ اس میں جہاز پر بھی کیا تھا جو اسرائیل اور امریکہ کا مشترکہ جہاز تھا, اور جو کنٹینر بردار جہاز تھا, مال بردار جہاز تھا, اور اس سلیقہ اس کا نام تھا, اس کو سلیقہ پنجم نام تھا. اور اس میں مجھے پوری امید ہے کہ اس کو ایران نے اگر نشانہ بنایا ہے, جس کی اب خیر فوٹیج بھی آ گئی ہے, اس کے اندر نیا اسلحہ جو ہے یا نیا میزائل سسٹمز جو ہیں یا ریڈار سسٹم جو ہیں وہ گلف میں پہنچائے جا رہے تھے. ایرانیوں کو اس کی اطلاع تھی اور انہوں نے اس کو رجب 27 کے 27 رجب کے نام پر بننے والی بوٹ کے ذریعے نشانہ بنایا. کروز میزائل لگایا, تصویریں اس کی بھی موجود ہیں. جہاز جو ہے اس کو تباہ کیا گیا ہے. تو یہ ایک جنگ جو ہے اگر آپ کو رکتی ہوئی نظر آتی ہے تو یہ بڑی خوشائند نظر آتی ہے کہ شاید کسی نتیجے پر پہنچنے والے ہیں. 3 دن ہو گئے, کوئی پیغام رسانی نہیں ہوئی ہے. ٹرمپ جو مرضی کہتے رہے, ٹرمپ نے دن گنوائے ہیں کہ 11 10 9 8 7 6 4 3 2 1 روزانہ کی بنیاد پر اس نے کہا کہ ایرانیوں کے ساتھ جو ہے بات چیت چل رہی ہے. ایرانیوں کی بات چیت ضرور چل رہی ہے, وہ قطر کے ساتھ چل رہی ہے, ترکی کے ساتھ چل رہی ہے, مختلف ممالک کے سفیروں کے ساتھ. عباس اراغچی سمیت تمام جو ان کی پولیٹیکل قیادت ہے وہ رابطوں میں ہے, ایون پاکستان کے ساتھ بھی رابطے میں ہے. لیکن اس کو پیغام رسانی نہیں کہہ سکتے کیونکہ کیٹیگوریکلی کہہ دیا گیا کہ اگر ایران پر حملہ کیا گیا ہے تو اس کا جواب بھی ایران دے گا. دے دیا. 5th فلیٹ جو ہے تباہ ہو گیا. امریکہ کا بڑا نقصان ہوا ہے, مانے یا نہ مانے, لیکن 5th فلیٹ کی تباہی جو ہے یہ امریکہ کے لیے بڑا دھچکا ہے. کمنٹ باکس میں اپنے کمنٹس ضرور دیا کیجیے, مجھے اس سے رہنمائی ملتی ہے. اب تک کے لیے اتنا ہی. اللہ حافظ.